दियां पक्कियां ने, गंढां प्रेम दियां पक्कियां ने। असां लाइयां बी पक्कियां ने, पाइयां प्रेम दियां रस्सियां ने। असां लाइयां बी पक्कियां ने, पाइयां प्रेम दियां रस्सियां ने। तो तुं'दी गंढियां पक्कियां न जां कच्चियां? इन्हां गंढां नूं होर के कस के लावांगे, बनी रवे तेरी किरपा तोड़ निभावांगे। इन्हां गंढां नूं होर वी कस के लावांगे, बनी रवे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां नूं खा के कसमां खावांगे, बनी रवे तेरी किरपा तोड़ निभावांगे। जय हो। जय हो गुरुदेव। ओ इनका प्रेम वाला सागर है, इनका प्रेम वाला सागर है। जिन्ना छाल मार लेई, ओना भर लेई गागर है। ओ जिन्ना छाल मार लेई, ओना भर लेई गागर है। असी भी अपनी गागर भर लै जावांगे, बनी रवे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां नूं छू के कसमां खावांगे, बनी रवे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ इत्थे भागां वाले औंदे ने, इत्थे भागां वाले औंदे ने। गुरां दा दीदार करके इत्थों हसदे जांदे ने। गुरां दा दीदार करके इत्थों हसदे जांदे ने। असी भी अपना दिल गुलजार बनावांगे, बनी रवे तेरी किरपा। स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। श्री परमात्मने नमः। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहः कातर आजुहाव। पुत्रेति तन्मयतया तरवो विनन्दुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चि नो तं शरणम्। भृत्यार्तिहं प्रणतपालभवादिपोतं वन्दे महापुरुषस्ते चरणारविन्दम्। वंशी विभूषित करान् नवनीरदाभात् पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वोऽहं न जाने। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तिसहस्रपादाक्षिशिरोरुवाह्वये। सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं। यत्कृपा त्वहं वन्दे परमानन्दमाधवम्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुम्। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने। प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। अतुलितबलधामं हेमशैलवदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं। सकल गुण निधानं वानराणामधीशम्। रघुपते प्रियभक्तं वातजातं नमामि। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तेरा। तेरा तुझको सौंपते हरि क्या लागेगा मेरा। हमने अपने आप की सौंप दी तुमको डोर। आगे मर्जी आपकी, हरि ले जावो जिस ओर। आगे मर्जी आपकी, प्रभु ले जावो जिस ओर। श्री वेद व्यासाय नमः। श्री शुकदेवाय नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो संत प्रवरेभ्यो नमः। ॐ हुं हनुमते श्री रामदूताय नमः। श्री महाशक्ति चंपा शास्त्रीभ्यां नमः। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वरा कारण करुणा वरुणालय भक्त वंछिता कल्पतरु श्री सच्चिदानंद पारब्रह्म परमेश्वर की यह वाङ्मय प्रतिमूर्ति श्रीमद् भागवत महापुराण पंडाल में उपस्थित समस्त प्रभु चरणानुरागी भक्तिमय स्नेहमय मातृशक्ति, भगिनी शक्ति, पितृशक्ति, मंच पर आसीन संगीत वृंद, आचार्य वृंद एवं प्रभु स्वरूपा छोटे छोटे बालक एवं बालिकाएं, श्रीमद् भागवत महापुराण की इस पवित्र अनुष्ठान के इस छठे दिवस में हम सब प्रवेश कर चुके हैं। जो जर्रे जर्रे में, कण कण में रहते हुए भी परम गोपनीय है, योगी जन जिसका नित्य प्रतिदिन ध्यान लगाते हैं और उस परमानंद जो अनेक रंगों रूपों में रहते हुए भी परम गोपनीय और अनंत है, उसी में डुबो के अपने इस आत्मा को आनंदित करते हैं। जब तक जीव उस ब्रह्म को जान नहीं लेता, तब तक भटकता ही रहता है। तो ये जो भागवत की सुंदर चर्चा आप सुन रहे हैं, ये उस ईश्वर को जानने का एकमात्र ये साधन है, एकमात्र ये माध्यम है। भागवत के माध्यम से हम उस ईश्वर को जान लें, उसको पहचान लें। यही हम सबके जीवन का परम लक्ष्य है। और जब उस ब्रह्म को जीव जान लेता है, पहचान लेता है, तो उसकी जीवन यात्रा तब ही सफल होती है, और जब तक उसको जानता नहीं, तब तक वो भटकता ही रहता है। इसलिए तो ब्रह्मानंद ने अपने शब्दों में कहा है, ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है, मालिक तेरा वही है। कर ले तू याद दिल से, हाँ, कर ले तू याद दिल से, हर्जा में वो सही है। कर ले तू याद दिल से, हर्जा में वो सही है। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, ईश्वर को जान बंदे, बंदे। ईश्वर को जान बंदे, ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है, मालिक तेरा वही है, वही है, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। कर ले तू याद दिल से, हर्जा में वो सही है। कर ले तू याद दिल से। हाथ उठाइए, ताली बजाते हुए, हरि बोल। भूमि अगन पवन में, सागर पहाड़ वन में। भूमि अगन पवन में, सागर पहाड़ वन में। भूमि अगन पवन में, सागर पहाड़ वन में, वन में। सागर पहाड़ वन में, वन में, सागर पहाड़ वन में। उसकी सभी भुवन में, उसकी सभी भुवन में छाया समा रही है। उसकी सभी भुवन में छाया समा रही है। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, बंदे। ईश्वर को जान बंदे, ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है, वही है। मालिक तेरा वही है, वही है। मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे। बनाया, जग खेल है दिखाया। हाँ, उसने तुम्हें बनाया, जग खेल है दिखाया। उसने तुम्हें बनाया, बनाया, उसने तुम्हें बनाया, बनाया, जग खेल है दिखाया, जग खेल है दिखाया। उसने तुम्हें बनाया, जग खेल है दिखाया। उसने तुम्हें बनाया, जग खेल है दिखाया। अरे तू क्यों फिरे भुलाया, तू क्यों फिरे भुलाया, उमरां बिता रही है। तू क्यों फिरे भुलाया, उमरां बिता रही है। तू क्यों फिरे भुलाया, उमरां बिता रही है। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। कर ले तू याद दिल से, कर ले तू याद दिल से, हर जान वो सही है। कर ले तू याद दिल से, हर जान वो सही है। ईश्वर को जान बंदे। विषयों की छोड़ आशा, सब झूठ है तमाशा। हाँ, विषयों की छोड़ आशा, सब झूठ है तमाशा। विषयों की छोड़ आशा, सब झूठ है तमाशा। विषयों की छोड़ आशा, सब झूठ है तमाशा। सब झूठ है तमाशा। ए दिन चार का दिलासा, ओ दिन चार का दिलासा, माया फंसा रही है। दिन चार का दिलासा, माया फंसा रही है। दिन चार का दिलासा, माया फंसा रही है। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, बंदे। ईश्वर को जान बंदे, बंदे। मालिक तेरा वही है, वही है। मालिक तेरा वही है, वही है। मालिक तेरा वही है। कर ले तू याद दिल से, कर ले तू याद दिल से, हर जा में वो सही है। कर ले तू याद दिल से, हर जा में वो सही है। ईश्वर को जान बंदे, ईश्वर को जान बंदे। हरि बोल। दुनिया से दिल हटा ले, प्रभु ध्यान में लगा ले। दुनिया से दिल हटा ले, प्रभु ध्यान में लगा ले। दुनिया से दिल हटा ले, प्रभु ध्यान में लगा ले। दुनिया से दिल हटा ले, प्रभु ध्यान में लगा ले। प्यारे हरि ध्यान में लगा ले, प्यारे हरि ध्यान में लगा ले, प्यारे हरि ध्यान में लगा ले। ब्रह्मानंद मोक्ष पा ले, ए ब्रह्मानंद मोक्ष पा ले। तन का पता नहीं, ब्रह्मानंद वाले। तन का पता नहीं है, ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। कर ले तू याद दिल से, हर जा में वो सही है। कर ले तू याद दिल से, हर जा में वो सही है। ईश्वर को जान बंदे, ईश्वर को जान बंदे, ईश्वर को जान बंदे। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। कर ले तू याद दिल से, हर जा में वो सही है। विषयों की छोड़ आशा, सब झूठ है तमाशा। ये चार दिन का दिलासा, माया फंसा रही है। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है। मनुष्य का शरीर तो मिला, लेकिन इस चोले में यदि अपने मालिक को नहीं पहचाना, तो इससे अच्छा कि पशु ही बने होते। इस शरीर में ही हम ईश्वर को जान सकते हैं। ये नर का जो चोला मिला है हमें, ना जाने कितने जन्मों के बाद, कितने जन्म बिताने के बाद हमें ये मनुष्य का शरीर मिला है और इसी चोले में, इसी शरीर में मुक्ति सुलभ है। इस चोले च आइयै अस मुक्ति पाई सकने आं। ओह्दी जेह्ड़ी माया ऐ, अनेक रूपें च ऐ, अनेक रंगें विच ऐ, और बड़े-बड़े जोगी, बड़े-बड़े तपस्वी, बड़े-बड़े ज्ञानी गी जेह्ड़ी ओह्दी माया ऐ, ओह् भ्रमित करी लैंदी ऐ, भरमाई लैंदी ऐ। इसलिए उसको जान, उसको पहचान और उसी में अपना मन चित्त लगा, उसी का निरंतर ध्यान कर, जे जीवन बार-बार मिलने वाला नहीं है। अज्ज परीक्षित गी छेमां दिन बीता दा ऐ, अज्ज दा दिन ऐ और परीक्षित गी कल दे दिन तक्षक नाग ने डंस मारना, ओह्दी मौत होई जानी, मरना ते पौना ऐ, क्योंकि मृत्यु लोक विच जेह्ड़ा बी आया, ओह् उसी इक ना इक दिन समें पूरा होंदे गै एह् संसार छोड़ना पौना और अपने घर वापसी करनी पौनी ऐ। असल विच साढ़ा घर, ओह् परमात्मा दा घर गै साढ़ा अपना घर ऐ। इत्थै ते खाली टाइम पास ऐ। कुसै कोल ज्यादा ऐ, कुसै कोल थोड़ा ऐ, टाइम पास ऐ। जेह्ड़ा मता ज्यादा चक्करें च पेदा, उसी तां उस मालक दी याद करने दा समें बी नेईं ऐ। और जेह्दे कोल गुजारे जोगा होआ दा ऐ, कम से कम उसी परमात्मा दी याद ते आवा दी ना। इसलिए कहा है, साईं इतना दीजिए जा कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, कोई साधु कोई अतिथि भूखा ना जाए। हे मालिक, इन्ना देई ओड़ेआं कि जेह्ड़ी कुसै अग्गें तली निं अड्डनी पवै, परिवार चली जा, पली जा, बहुत ऐ। कोई घर आए दा अतिथि मेहमान खाली निं जा, ओह्दे कोला ज्यादा ते खाली मोह ऐ। और बंदा उस मोह जाल दे विच फसे दे उस ईश्वर गी भुल्ली जंदा ऐ। और इक दिन एह् सर्वस्व छड्डियै घर बापसी जाना ऐ, ओह् जेह्ड़ा साढ़ा मृत्यु दा दिन होना ऐ, ओह् परमात्मा गी हिसाब कताब चुकाने दा दिन ऐ। मरना कु'न्नै, एह् जानने वास्तै भागवत दी कथा ऐ। मरता कौन है? मैं मरूंगा जां मेरा शरीर मरेगा? इ'यै समझने लेई तां भागवत दी कथा ऐ। और जिसी एह् समझ आई जंदी, फिर उसी तां मौत दा बी डर नेईं रौंह्दा। ओह् इस नश्वर संसार दे विच, संसार है ही नश्वर है, इक ना इक दिन इन्नै नष्ट होना ऐ। जेह्ड़ी चीज है गै नाशवान ऐ, उसी किन्ना संभाली संभाली रखगे? इस शरीरै गी तुस जिन्ना मर्जी संभाली संभाली रक्खो, इक दिन तां एह् शरीर बी नेईं रौह्ना ऐ। इसी जिन्ना मर्जी संभाली संभाली रखगे, इक दिन एह् साढ़े कोला छुट्टी जाना ऐ। जेह्ड़ी चीज छुट्टने आह्ली, उसी, ओह्दी मती संभाल बी केह् करनी ऐ? हां, ठीक ऐ, इस शरीर दे विच ओह् आत्मा रूपी परमात्मा सुआरी करा दा ऐ। एह् उस आत्मा दा वाहन ऐ, और जेह्ड़ी एह् आत्मा ऐ, परमात्मा दा अंश ऐ, एह् ते मरनी नेईं। एह् जेह्ड़ा एह्दा वाहन ऐ, जेह्दे पर एह् सुआरी करा दी आत्मा, इसी छोड़ना पौना। की भई इत्थूं दा गै दुहार लैते दा ऐ। पंज तत्व दा एह् वाहन बने दा ऐ, गड्डी बनी दी ऐ। और इक दिन एह् पंज दे पंज तत्व अपने अपने तत्व विच विलीन होई जाने। जेह्ड़ी आत्मा ऐ, ओह् परमात्मा दा अंश ऐ, ओह् अजर ऐ, अमर ऐ, अजन्मा ऐ, जन्म मृत्यु कोला रहित ऐ। अस ईश्वर दे अंश आं। जे ईश्वर सत्य ऐ, ईश्वर नित्य ऐ, ईश्वर शाश्वत ऐ, ईश्वर अजन्मा ऐ, ओह् जन्म मृत्यु कोला परे ऐ, तो फिर जीव भी ओह्दा अंश ऐ। जे ईश्वर दा मरण नेईं ते इस आत्मा दा भी मरण नेईं। जिसी इस गल्ल दा बोध होई जंदा ऐ, तो फिर उसी ज्यादा परेशानी नेईं पौंदी। इस करियै आत्म बोध करना बहुत जरूरी ऐ। और जिसी आत्मा दा बोध होई जंदा ऐ, फिर ओह् परमात्मा दा बोध भी करी लैंदा ऐ। मैं पैह्ले दिन दी कथा च बोलेआ हा, मोह निशाह यज्ञ सोभ निहारा, गोस्वामी तुलसीदास जी दी पंक्ति ऐ। मोह निशा जग सोभ निहारा, देखी सुपन अनेक प्रकारा। अस जिन्ने भी संसारी ऐ ना, मोह दी निद्रा विच सुत्ते दे आं। और दिन रात असेंगी सुपने आई जा दे न, अक्खां खु'ल्ले दे भी सुपने न ते अक्खां मीटे दे भी सुपना दिक्खा दे न। पर सत्त कोई भी नेईं ऐ। ना ते अक्खां खु'ल्ले दे जेह्ड़े सपने दिक्खा दे ओह् सत्त ऐ, और ना गै जेह्ड़ी अक्खां मीटियै अस सपने दिक्खने आं ओह् सत्त ऐ। सुत्ते दे भी सानू सपना आवा दा ते अक्खीं खु'ल्ले दे भी जो दिक्खा दे ऐ मेरा ऐ, एह् भी इक सपना ऐ, वास्तव च एह् मेरा है नेईं ऐ। लग्गा दा ऐ, प्रतीक होआ दा ऐ कि मेरा धी, मेरा पुत्तर, मेरी जनानी, मेरा मकान, मेरी दुकान, मेरा कारोबार, मेरा धन, मेरा शरीर, लेकिन ना तो मेरा शरीर है, ना मेरा मकान है, ना मेरा पुत्र है, ना मेरी जनानी है, ना मेरा पति है। ईश्वर दा अंश इस मिट्टी दे पुतले विच रौंह्दे होए, इस मिट्टी दे पुतले दे सारे नाते न, और जिस दिन एह् मिट्टी दा पुतला नेईं रेहा, उस दिन सारे सपने चकनाचूर होई जाने। पर उसले तकर समें बीती गेदा होना, जिसले धोड़ी साढ़ी अक्ख खु'ल्लनी ऐ ना, उसले धोड़ी टैम होई गेदा होना। एह् जीव माया विच उलझे दा उस सत्य दी भुल्ली जंदा, उस सत्य दा बोध नहीं करी पांदा। लेकिन जो सत्य है, वो सत्य ही रहेगा। तुस भामें इस गल्लै गी स्वीकार करो चाहे नहीं करो, लेकिन यही सत्य है। और इसी सत्य को जानने के लिए हम सब भागवत की शरणागति में हैं। मेरी गल्ल समझ च आवा दी ना तुसें? जे नेईं आवा दी तां मैं फटाफट अपनी अगली चर्चा सुनां ते टाइम पूरा करां। कल बी मैं इ'यां गै बैठा रेहा, मिगी पता निं लग्गेआ कि कु'न्नै आना। जिसलै सोफा इत्थै डाहेआ ते मैं सोचेआ कोई आवा दा, फिर मिगी पता चलेआ। तो जित्थै मैं पुज्जना हा, फिर मैं अपनी कथा उत्थै रोकी ओड़ी। कल मिगी गोवर्धन पूजा तोड़ी जाना हा ते अज्ज भगवान दे विवाह तकर चर्चा ऐ, इस करियै सफर बड़ा लंबा, चर्चा बड़ी लंबी ऐ। मैं ऐवें गै इ'यां चर्चा च पेई गेआ। तो सारे जानी जानो, सारें गी पता ऐ कि इक दिन जाना ऐ। ते मैं ऐवें गै तुं'दे कन्नै गल्लें लग्गी गेआ। एह् ते तुसें गी पता ऐ जाना ऐ, मेरे कोला ज्यादा समझदार तुस। शास्त्री महाराज आखदे होंदे हे, ओह् आखदे, "इस संसार में बच्चे से लेकर बूढ़े तक सब ज्ञानी हैं।" शास्त्री महाराज आखदे होंदे, बच्चे कोला लेइयै ते बुड्ढे तकर सब ज्ञानी न। ते मैं कैसा मूर्ख जेह्ड़ा ज्ञानियें ज्ञान देआ दा। एह् शास्त्री महाराज दे शब्द न। ओह् आखदे, निक्के बच्चे बी तुस कदे स्यालै दिनें पानी आह्ले पासै लेई जाओ ना, उसी नुहालने गी, ते ओह् पानी कोला पिच्छे पिच्छे जंदा, उसी पता पानी ठंडा लग्गना, उसी ज्ञान ऐ कि पानी ठंडा ऐ। किन्ना जड़ जागत की निं होऐ, अग्ग बला दी होऐ, उसी कदें अग्गी आह्ले पासै अग्गै धक्को ना, ते पिच्छे पिच्छे होंदा, उसी पता अग्ग फूकी ओड़दी। इ'यां पता सारें गी ऐ, महाराज आखदे, पता सारें गी पुन्न केह् ऐ ते पाप केह् ऐ, पर इ'यां आदती दे मजबूर आं। ते जानी बुज्झियै ओह्दे बिच कुसै ने पुच्छेआ हा, "भुस्सी की ऐ, मिट्टी खन्नी?" पता जे मिट्टी खाई भुस्से होना ते खानी गै। इ'यां सारें गी पता ऐ कि पुन्न केह् ऐ ते पाप केह् ऐ। जिसलै बंदा कोई बी कार्य करदा, उसी सारा पता होंदा कि एह् पुन्न ऐ जां एह् पाप ऐ, लेकिन फिर बी ओह् आदत दा मजबूर होइयै उस बेल्लै ओह् चेता भुल्ली जंदा कि एह् पाप कर्म दी सजा इक दिन असेंगी भोगनी पौनी ऐ। शास्त्र आखदे न, "अवश्यमेव फल भोक्तव्य कृतेन कर्म शुभाशुभा।" जेह्ड़े चंगे ते माड़े कर्म न, एह् बगैर भोगे दे खलासी साढ़ी नेईं होनी ऐ। तो कोई भी इंसान ऐसा नहीं जेह्दे कोला गलतियां नेईं होंदियां। महाराज आखदे होंदे भी इंसान है गै गलती दा पुतला ऐ, लेकिन परमात्मा दा नां लेइयै ओह्दे नां दी चर्चा कोई सुनी लै, ते सुनियै थोड़ी मनै गी टकोर बजदी और बंदा जेह्ड़ा ऐ गलतियें कोला थोड़ा पिच्छै मुड़दा। एह् ते होई निं सकदा कि ओह्दे जीवन च कोई गलतियां होन, ओह् पूर्ण ते इक परमात्मा गै। लेकिन जिसलै भगवान दी कोई कथा सुनदा, मनै गी थोड़ी ठोकर बजदी ते जीव गलतियें कोला थोड़ा पिच्छै हटदा। की भई अगर पिच्छै नेईं हटगे ते ओह्दे कोला माफी मंगना किश मुश्किल होई जंदी। इस करियै कथा सुनियै अपने मन गी समझाइयै सत्य दे मार्ग पर चलचै, भक्ति दे मार्ग पर चलचै। जेह्ड़ा कर्म ईश्वर गी प्रिय नेईं ऐ, उस कम्म गी करचै क्यों? तो कम्म ओह् करचै जेह्ड़ा मालक गी अच्छा लग्गै। साढ़ी वजह कन्नै उस परमात्मा गी कोई दाग धब्बा नेईं लग्गै, उस सतगुरु गी कोई दाग धब्बा नेईं लग्गै, जिस मां प्यो ने सानू जन्म दित्ते दा उ'नेंगी कोई दाग धब्बा नेईं लग्गै। ऐसा कर्म जीवन च ना करदे होई, ईश्वर नां दा आश्रय लैंदे होई, ओह्दा भजन कीर्तन करदे होई, ओह्दियां चर्चा सुनदे होई जीवन यात्रा गी अग्गै बधाना है। यही जीवन का सार है। तो आओ, ज्यादा नहीं चर्चा करदे होई कथा गी अग्गें बधाचै। कल कथा कुत्थै छोड़ी ही भला? तुसें चेता होना, मैं ते भुल्ली गेदा। कुत्थै छोड़ी ही कथा? तुस आए दे हे ना कल? नहीं आए दे ना, मासी नहीं पुज्जी दी ही। हां, इस करी मासी ने आखेआ, "मिगी ते पता नहीं बच्चा कुत्थै छोड़ी।" हैं? अच्छा, किन्नी खाद्धी? बहुत अच्छा, चलो, इन्ना ते चेता रक्खे दा ना। भैन जी आखा दी, "भगवान ने कल मिट्टी खाद्धी ही।" मैं, "किन्नी जे खाद्धी?" ओह् ते यशोदा गी बी नहीं पता लग्गन दित्ता उन्नै किन्नी खाद्धी। बहुत अच्छा, चलो, कुसै ना कुसै चेता रक्खे दा ना। भगवान ने गोकुल च मतियां मतियां लीलां कीतियां, जेह्ड़ियां सनाई सनाइयै मुकदियां नेईं, और उंदी इक इक लीला दे पिच्छे कुछ ना कुछ कोई खास रहस्य ऐ, जिसी अस समझी नहीं सकदे। ओह्दियां लीलां न, ओह् समझ बिच कुत्थै औन दिंदा? जिस यशोदा दी गोद बिच भगवान लीलां करा दे, ओह् यशोदा नहीं समझी पाई ओह्दियां लीलां। यशोदा ने दिक्खेआ, जिसलै खबर मिली कि लल्ला ने मिट्टी खाई लेई ऐ, यशोदा कोला रौह्न नहीं होआ। इन्ना लाडला कृष्ण ऐ कि थोड़ा जेहा मक्खन जां थोड़ा जेहा दुद्ध घट्ट पी लैंदा हा ते केईं हकीम सद्दी लैंदी ऐ कि मेरे कृष्ण ने दुद्ध घट्ट की पीता, मेरे कृष्ण अज्ज मक्खन घट्ट क्यों खाद्धा? किन्ने वैद बुलाई लैंदी ऐ। पर थोड़ी जेही गलती कृष्ण ने कीती, जेह्ड़ी ओह् मिट्टी खाई ओड़ी, यशोदा कोला रौह्न नहीं होआ ऐ कि एह् केह्ड़ी माड़ी आदत पाई लेई ऐ। यशोदा ने बी ते लाडला हा, पर गलती दे उप्पर यशोदा ने सोटी पकड़ी हत्थै बिच ते कन्न पकड़ेआ इत्थों, ते अक्खां कड्ढियै, कन्न पकड़ियै पुच्छा दी, "तू मिट्टी खाद्धी ते खाद्धी दस्स की?" ते भगवान कृष्ण थर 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 करदे कंबा दे। दिक्खो, भगवान दी एह् बी इक लीला ऐ। मां प्यो दा बच्चे गी डर ते जरूर होना चाहिदा। तुंदा इक इक जागत सिरै पर चाढ़ी लेदा। किन्नी किन्नियां गंदियां आदतां ओह्दियां पेई गेदियां। मां केह् करदी ऐ? सिर निंदा करी ओड़दी ऐ। ओह् अपने खसमै बी नहीं सनांदी, भई जे इसी सनाया ना कुट्टी टकाना। और ओह् जेह्ड़ी मां दी ममता ऐ, ओह् बच्चे गी गलत आदतें उप्पर बच्चा चली जंदा, लेकिन मां रोकदी नहीं ऐ। मां दा फर्ज ऐ बच्चे दी परवरिश करना, उसी टैमा दा सब किश देना, खिलाना, ओह्दा लालन पालन करना। अगर बच्चा गलती करदा ऐ तो मां दा फर्ज ऐ तुरंत ओह्दा कन्न पकड़ियै, सोटी हत्थ च पकड़ियै, अक्ख दस्सी बी उसी मार्ग पर लाना। मनुस्मृति आखदी ऐ, "माता शत्रु बैरी पिता, येन बालो न पाठिता।" जेह्ड़े बच्चे गी अच्छी शिक्षा नहीं दिंदे, अच्छे मार्ग पर नहीं लांदे, ओह्दे शत्रु कोई बाहरा नहीं आए, ओह्दी मां गै शत्रु ऐ, ओह् पिता गै बैरी ऐ, जेह्ड़ा उसी अच्छे मार्ग पर नहीं लांदा। भगवान कृष्ण थर थर करदे कंबा दे। ते अज्जै कल्लै दी जेह्ड़ियां मौरियां न मावां, ओह् आखदियां, "महाराज, जागत आखै निं लगदा, जागत तां मिगी नौसरा छंडदा ऐ, जां मतलब अक्खां दसदा ऐ।" अज्ज दे बच्चे मां प्यो गी अक्खां दस्सा दे, की भई इक इक लाडला लाडला ऐ ते उ'ऐ बगाड़ी ओड़ेआ। पर इक दिन उस्सै बच्चे ने तुसेंगी रोआना ऐ। इस करियै बच्चे गी टैमै टैमै सिर शिक्षित करना, एह् मां दा दायित्व बनदा ऐ, क्योंकि मां बच्चे दी प्रथम गुरु ऐ। डोगरी च आखदे, जेह्ड़ी मां बच्चे गी बगाड़ी ओड़ै ते फिर उसी कोई गुरु भी नहीं सुधारी सकदा। तां डोगरी च आखदे, पोतड़ें दे बिगड़े सुधरदे निं हैन। जिस मां ने बच्चे गी आदत बगाड़ी दी होऐ, फिर ओह् अग्गें जे सुधरदा निं। इस करियै प्रथम गुरु बच्चे दी मां ऐ। तुरंत उसी समें-समें सिर रोको। पर ना इक ऐ ना, उसी किश आखने दा मन निं करदा। यशोदा दे केह्ड़े कोई 10-20 हे, ओह्दा बी ते इक गै हा। पर जिसलै उन्नै सोटी दस्सी, भगवान इ'यां थर-थर करदे कंबा दे, आखा दे, "मां, में निं खाद्धी मिट्टी-शिट्टी।" यशोदा ने आखेआ, "बच्चू, जे तू नेईं मिट्टी खाद्धी ते मूंह दस्स हां।" कृष्ण ने जिसलै मूंह खोह्लेआ ते उस मूंह दे विच मिट्टी ते लब्भी नेईं, पर सारी दुनिया जरूर लब्भी। पूरे दा पूरा ब्रह्मंड लब्भेआ। और उस ब्रह्मंड दे विच यशोदा कृष्ण दा कन्न पकड़े दे। शुकदेव मुनि आखदे, "परीक्षित, अक्खां बंद करियै इस झांकी दे दर्शन कर। किन्ने उच्चे भाग होङन यशोदा दे, जिस कृष्ण दी अस इक झलक लेई तरसा दे आं, यशोदा ने उस ब्रह्म दा कन्न पकड़े दा ऐ और सोटी हत्थ विच पकड़ियै उस ब्रह्म गी दाड़े मारा दी ऐ कि तू मिट्टी खाद्धी ते खाद्धी क्यों?" किन्ने उच्चे कर्म होङन इस यशोदा मां दे। ओह्दे भागें दी सराहना नेईं कीती जाई सकदी ऐ। यशोदा ने जिसलै भगवान कृष्ण दे मूंह बिच इ'यां पूरा सीन दिक्खेआ, यशोदा गी चक्कर आई ऐ कि मेरा पुत्तर ऐ जां जादू ऐ। यशोदा माता मूर्छित होइयै डिग्गी पेई, "में केह् दिक्खा दी?" चक्कर आई गेआ। और जि'यां मूर्छता खु'ल्ली, वैष्णवीव तन्योन्माया पुत्र स्नेहमयी विभुः। जि'यां ओह्दी मूर्छता खु'ल्ली, पुत्र दी ममता दे कारण ओह् चेता भुल्ली गेआ कि में केह् दिक्खा दी। थोड़े चिरै बाद चेता आया, कृष्ण गी आखेआ, "कृष्णा, तेरे मूंह बिच में केह् दिक्खेआ?" उन्नै आखेआ, "मां, केह् दिक्खेआ तू मेरे मूंहै बिच?" आखन लगे, "मूंह खोल हां।" जिसलै मूंह खोलेआ, ना ते उत्थै मिट्टी लब्भी, ना गै सृष्टि लब्भी, ना गै ओह् ब्रह्मंड लब्भेआ, जनेहा मुख कृष्ण दा हा उ'ऐ नेहा। यशोदा सोचा, "खरै में सुपने च दिक्खेआ हा किश।" 2 मिंट दे विच भगवान ने अपनी माया दस्सी और माया समेटियै उसी भुलाई ओड़ेआ। अपने मूंह दे विच गै मां गी पूरा ब्रह्मंड दस्सी ओड़ेआ, "तू मेरे मूंह च मिट्टी आखा दी, पूरी दी पूरी सृष्टि गै मेरे भीतर समाई दी ऐ।" लेकिन यशोदा भगवान दी इस लीला गी नेईं समझी पाई। मतियां सारियां ऐसी लीलां जेह्ड़ियां कीतियां भगवान ने। हून जे में गोकल दियां सनां ते अज्जा दी ध्याड़ी इत्थै गै निकली जानी, अग्गें बधन निं होना। मतियां सारियां लीलां करियै इक दिन नंद बाबे दे मनै च आया कि जदुआं दा कृष्ण जम्मे दा ऐ, जदुआं दा कृष्ण आए दा, कोई ध्याड़ा ऐसा आया होना जेह्ड़ी कोई सुखा दी घड़ी निकली, नेईं तां रोज कोई ना कोई पंगा पेदा। कदे पूतना आई गेई, कदे तृणाव्रत आई जंदा, कदे शकटासुर आई जंदे, कदे कोई हादसा होई जंदा, कदे कोई, पता नहीं कृष्ण उप्पर किन्ने ग्रह न। नंद ने सोचेआ भी जित्थै अस रवा दे आं, खरै एह् जगह कोई खराब ऐ, केइयें गी बैह्म पौंदा ना, ते बैह्म पाने आह्ले बी कोई कमी पेशी नहीं छोड़दे ऐ। केईं बैह्में च पाई ओड़दे। असें बी केईं लोक पुछदे, ओह् आखदे, "एह् असें कुसै ने सनाया भई जेह्ड़ा घर मकान तुसें इत्थै पाए दा ऐ, एह् जगह ठीक नेईं ऐ, इस जगह गी बदलो, कुतै दूई जगह घर पाओ।" तुस दूई छोड़ियै तुस त्री चौथी जगह बी जाइयै पाओ, जेकर कर्म खराब न, कर्म तुंदे अच्छे नेईं, ते सुख कुतै बी नेईं मिलना। सुख मिलदा ऐ कर्म अनुसार। लोक बैह्में बिच मते पेई जंदे। जेकर कोई अच्छी कोई पुण्य तिथि आई जा, ओह्दे बिच कोई मरी जा, ते लोक आखदे भई एह् हुन दूशी उड़ी ऐ। जे कोई रक्खड़ी आह्ला दिन पूरा होई जा, ते उ'नें आखेआ रक्खड़ी दूशी गेई, हुन निं अज्ज दा बाद रक्खड़ी कुसै गी बन्ननी। जे कोई नराते बिच मरी जंदा ऐ, ते आखदे भई साढ़े ना बजुर्गें साढ़े नराते जेह्ड़े न, ओह् दूशन गेदे न, साढ़े निं रखदे नराते। नरातें च कोई पूरा होई गेआ हा। पिच्छे ही कोई सना दा, आखा शिवरात्रि साढ़ा कोई बुड्ढा मरी गेआ हा ते अदुआं दी शिवरात्रि दूशी दी। ते जेकर कोई रुट्टी खंदा मरी गेआ ते रुट्टी बी दूशी होनी चाहिदी, नेईं खानी चाहिदी। पर नेह् नेह् बैह्म पाई लैंदे। राती जिस पिंड में गेदा हा ना, पिछले साल उत्थै कत्था होई ते उस ग्रां दा कोई बजुर्ग बड़ा बमार हा, हॉस्पिटल पेदा हा। कत्था चला दी ते ग्रां दा बजुर्ग पूरा होई गेआ। उस पिंड म्हल्लै रौला पेदा, उन्नै आखेआ सप्ताह दूशन गेआ। की वे सप्ताह च बुड्ढा मरी गेआ। भाई, मरना ते इक दिन ऐ, जिसलै साह् मुक्कने न, ते एह् शरीर छोड़ना पौना। पर एह् जेह्ड़ी कथा ऐ, बैह्में कोला दूर करदी ऐ। जिसलै कथा सुनियै बी बंदा एह् जे बैह्में च पेई जा, मन घटित गल्लां करै, फिर उत्थूं पता चलदा कि इ'नें कथा कुथा कक्ख निं सुनी दी, इ'यां गै मनमुखी होइयै चला दे न। जो मनै च आया ओह् बोली ओड़ेआ, और जिन्ना सुनेआ उन्ना मन्नी लेआ, बैह्म पकड़ियै चली पौंदे। एह् जेह्ड़ी कथा वार्ता ऐ, बैह्में कोला दूर कड्ढने आह्ली ऐ। साढ़ियां जेह्ड़ियां माता भैनां ना, जेह्ड़ियां मन लाइयै कथा बिच नेईं बौंह्दियां, मन लाइयै कथा नेईं सुनदियां, उ'नेंगी फिर बैह्म सिरै पर चढ़े दा रौंह्दा ऐ। पता लग्गना चाहिदा फलानी जगह कोई चेला ऐ, ओह् पत्तर पत्तर गिनियै दसदा ऐ। ते त्रिये दिन झोला लफाफा अपना चुक्के दा, दस्सना उ'नें, अस सांझी मोड़ चले आं सब्जी सुब्जी लैन, ते ऐटो च बेहियै चन्न उ'नें उत्थै चाढ़े दा होना। हैं? घर आह्ले कन्नै बी झूठ मारियै उ'नें ओह् चेले कोल पुज्जी गेदे होना ऐ अपने कन्न पत्तर दस्सने गी। की भई जेह्ड़ा बैह्म ऐ ना, एह् बैह्म जंदा नेईं। पर जेह्ड़ा मन लाइयै भगवान कृष्ण दी कथा सुनी लैंदा ऐ, ओह् इ'नें बैह्में कोला दूर होई जंदा ऐ। उसी यकीन होंदा ऐ कि जो किश करा दा मेरा मालक करा दा, ओह्दी मर्जी बगैरा इक पत्ता निं हल्ली सकदा ऐ, तो कोई कुसै दा कक्ख निं बगाड़ी सकदा। अपने उस परमात्मा दे उप्पर विश्वास होऐ, उस परमात्मा पर पूर्ण भरोसा होऐ। विश्वास अलग ऐ, दृढ़ विश्वास होऐ। विश्वास विश्वास नहीं करना, दृढ़ विश्वास करना। राम भगवान ने जिसलै शबरी माता गी नवधा भक्ति दा उपदेश दित्ता, नौ प्रकार दी भक्ति दा उपदेश दित्ता, ते उ'नें भिल्लनी गी आखेआ राम भगवान ने, मंत्र जाप दृढ़ विश्वास, प्रथम भक्ति संतन कर संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा। पैह्ली भक्ति ऐ अच्छे महापुरुषें दा संग करना। फिर दूई भक्ति ऐ कि मन लाइयै मेरी कथा सुननी। ते जेह्ड़ा परमात्मा दा मंत्र जपना ऐ, ओह् इ'यां नेईं जपना कि माला फिरा दी ऐ, राम राम इक, राम राम दो, राम राम त्रै, गल्लें लग्गे दे आं और मन, माला फिरी जा दी, होई गेई माला पूरी, 11 करनियां ही, पूरियां होई गेइयां। भैन, 2 मिंट बौह्, बस अद्धी एह् माला रेही गेई ऐ। पूरियां करनियां ना, गुरु महाराज ने दस्सी दियां 11 माला करियै ते फ्ही गै उट्ठना। पर मन कुतै फिरा दा, मनका कुतै फिरा दा। तो राम जी ने शबरी गी आखेआ, जेह्ड़ा मंत्र जपना ना, ओह् दृढ़ विश्वास करियै। मंत्र जाप दृढ़ विश्वास। जेह्ड़ा ओह् मंत्र जपना ऐ, ओह्दे च दृढ़ विश्वास होऐ कि मेरे जेह्ड़ी एह् माला फिरा दी ऐ, जेह्ड़ा मंत्र चला दा, जेह्ड़ा मंत्र मैं जपा दा, जां जिस दा मंत्र मैं जपै करै करनी आं, ओह्दे बिच दृढ़ विश्वास होऐ कि जेह्दा एह् मंत्र ऐ, ओह् परमात्मा मेरे अंग संग ऐ, मेरा बाल बांका निं होन दिंदा। दृढ़ विश्वास होऐ ओह्दे बिच। ते अगर दृढ़ विश्वास करियै तुस परमात्मा दी मन लाइयै कथा सुनो, फ्ही गल्ल बनदी ऐ। ते जेकर इत्थै बैठे दे मन कुतै फिरा दा ऐ, गल्ल गी तुस मनै कन्नै पकड़ा दे नेईं, 4 घैंटे बौह्ने दे बाद च बी तुस शामी बेल्लै इ'यां लड़ फंडियै ते दाल भत्त खाइयै घरै गी चली जाना, कोई गल्ल पल्लै पौनी नेईं। और दूआ दिन परतियै झोला चुक्कियै कुतै ना कुतै दौड़ी पौना तुस। कथा कुसी आखदे? जेह्ड़ी साढ़े जीवन दी व्यथा मिटाई ओड़ै, साढ़ी टैंशन मिटी जा, ओह् कथा सुनने दा फायदा ऐ। कथा च मन गै निं लग्गै, इ'यां घरा दा बी कम्म त्रोड़ेआ, इत्थै आइयै बी बैठे, टाइम गै भन्नने आह्ली गल्ल ऐ। ना मेरा सनाने दा फायदा किश होएआ, ना तुं'दा सुनने दा फायदा होएआ। इस करी मैं कथा बिच मता रश निं चांह्दा। कथा बिच चार जीव भामें होन, पर मन लाइयै सुनने आह्ले होन, ताकि उं'दी जीवन दी व्यथा खत्म होई जा। तो सुनाने आह्ले दी बी कथा सफल होई जंदी, सुनने आह्ले दी बी सफल होई जंदी। इस करियै मन लाइयै जिसलै कोई सुनदा, फिर ओह् बैह्में च निं पौंदा। हून जेकर तुस, तुं'दे चेहरे में दिक्खा दा, जेह्ड़े कथा बिच बेहियै कथा सुना दे मन लाइयै, ते कल तुस बी झोला चुक्कियै कुतै दौड़ो, तुसेंगी बैह्म पेई जा, तो समझ लैना कि भगवान उप्पर भरोसा नहीं है। लीला सारी परमात्मा दी होंदी ऐ, ओह्दी मर्जी बगैरा तां किश होंदा नेईं। अमां बैह्म पेई गै जंदा। पानियै दा घड़ा गै कदें रक्खे दा होऐ ना, ते जे ओह् अपने आप गै पुट्ठा होई जा, भई होएआ केह् ऐ? जे कुसै ने बैह्म पाई ओड़ेआ, आत्मा भड़का दी ऐ। होई सकदा स्टोरै बिच कुतै चूहा गै बड़े दा होऐ, उप्परा भांडे ठल ठल करदे थल्लै सुट्टै, ते फ्ही डर लगदा, आई गेई आत्मा। हैं? चूहे गी दिक्खियै कुतै बिल्ली आई जा, बिल्ली पकड़ी लै चूहे गी मुंहै च। हुन चूहा ओह् मरा दा नेईं ते बिल्ली उसी पकड़ियै मुंडी मारा दी, ओह् खूना दी छिट्टां कुतै कंधै पर पेई गेइयां ना। जे कुसै स्याने ने आखेआ, "कुतै खूना दियां छिट्टां दिक्खियां तुसें?" "हां महाराज, दिक्खियां।" ते पेई गे बैह्मै गी ओह्। ओह् भामें बिल्ली ने गै चूहे गी पकड़े दा होऐ, बैह्म पेई जंदा ऐ। पर पौंदा कु'नेंगी ऐ? जेह्ड़े लोक मन लाइयै परमात्मा दी चर्चा नेईं सुनदे, जेह्ड़े कथा मन लाइयै सुनदे न, फिर ओह् बैह्में बिच पौंदे नेईं। और जेह्ड़े लोक अपने घर बिच कोई कथा करवाई ओड़दे, भागवत करवाई ओड़दे, अगर कोई आत्मा भड़का दी बी होऐ, कोई आत्मा भड़का दी बी होऐ, तो इस भागवत कथा कन्नै उस आत्मा गी सदगति मिली जंदी। एह् ऐसी भागवत दी कथा ऐ। पर एह् सौखी ते कथा होंदी नेईं। लोक इस्सै करियै कल्ले इन्ना बोझ नेईं चुकोऐ, ते ग्रां दे लोक कट्ठे होंदे, फिर सारे मिलियै चार-चार पैसे पाइयै तो ग्राएं दे विच लोक भागवत दी कथा बगैरा करवांदे, जेह्दे कन्नै केईं आदियां व्याधियां, भूत प्रेत सब दूर चली जंदे। कोई आत्मा भड़का दियां होन, ओह् शांत होई जंदी। पैह्ले पैह्ले भूत बड़े होंदे हे, की भई कथा कुथा नेईं होंदियां, भूत प्रेत बड़े घूमदे रौंह्दे हे। भूत कोई बाह्रा थोड़े होंदे हे। भूत जेह्ड़ा, भूत ही ऐ, भूत डोगरी दा शब्द ऐ, इ'यां उसी आखदे भूत। ते साढ़ा इ'यां निं आखदे, उत्थै ओह् इक दिक्खेआ कुसै दा बुत्त, एह् जिन्ने बी एह् सब बुत्त गै न। एह् बुत्त दे गै भूत बने दे न, होर केह् ऐ? जेह्ड़ी कोई दुष्ट आत्मा ऐ, जेह्दा खान पान नेईं ठीक ऐ, जेह्ड़े नेईं कोई राम राम जपदे, ओह् सारे दे सारे भूत गै न, होर केह् न? इ'यै ते भूत न। पर जेह्ड़े राम राम जपदे, ओह् राम राममय होई जंदे, जेह्ड़े कृष्ण कृष्ण जपदे, ओह् कृष्णमय होई जंदे, फिर ओह् भूत नहीं रौंह्दे ऐ। तो पैह्ले पैह्ले लोक भूत गै हे छड़े। शास्त्री जी महाराज आए ते शास्त्री महाराज ने ग्राएं ग्राएं, पिंडें पिंडें दे बिच दिन रात जागियै गलियें गलियें दे बिच प्रभात फेरियां कड्ढियां, श्री राम जय राम जय जय राम दी कीर्तन कराया, गोपी वल्लभ राधे कृष्णा दा जप करवाया और जगह जगह उ'नें कथां करियै ओह् जेह्ड़ियां आत्मा घुमा दियां उ'नेंगी सदगति दिलाई। और मतियां सारियां कथां शास्त्री महाराज ने शमशान घाटें उप्पर कीती दियां। थुआढ़े इत्थै तरनाई दे बिच बट्टें दी स्टेज बनाई, गौशाला जित्थै तरनाई ऐ, बट्टें दी स्टेज बनाइयै उत्थै सरूटै दे झूड़ जे होंदे हे, उत्थै बट्टें दी स्टेज बनाइयै शास्त्री महाराज ने उत्थै कथा कीती। मती सारे लोक पिंडें पिंडें जंदे रौंह्दे, पता लगदा। शमशान घाट दे लागै लागै महाराज ने कथा कीतियां। भई जेह्ड़ी कोई प्रेत आत्मा भड़का दी ही, महाराज ने कंढे कनारे लाई ओड़ी। ओह् जेह्ड़े मरियै प्रेत बने दे हे, ओह् ते कंढे कनारे लाई ओड़ियां, उ'नेंगी ते सदगति मिली गेई, पर जेह्ड़े जींदे प्रेत न, इं'दा केह् बनै? अस तो ते जींदे प्रेत आं भड़का दे। कथा बिच बैठे दे बी मन ओह्दे चरणें च निं लग्गा दा, मन हत्थै च निकली निकली जा दा। इ'यै ते जींदे प्रेत आं अस। एह् मन लगदा नेईं। और अगर मन लग्गी जा तो जीव गी जींदे जी गै मोक्ष मिली जंदा। मुक्ति मरने दे बाद विच नहीं कि मरी जागे फिर मुक्ति मिली। मुक्ति जींदे जी जिन्नै पाई लेई, ओह् मरने दे बाद च भी मुक्त ऐ। मोक्ष दा मतलब ऐ जेह्ड़ा सानू मोह ऐ, मोह दा क्षय होई जा ते जींदे जी गै बंदा मोक्ष गी पाई लै। पर मोह दा क्षय होऐ कि'यां? एह् मोह जंदा नेईं ऐ, एह्दा क्षय कि'यां होऐ? तो मैं तुसें इक सरल तरीका दस्सां। जि'यां इत्थै शास्त्री महाराज दा फोटो लग्गे दा होना, है ना लग्गे दा? तुसें घर बी लाए दे होने, कु'न्नै कु'न्नै लाए दा अपने घर फोटो? वाह, बहुत अच्छा। जिन्नै नेईं लाए दा, सुहाने दा लब्भी जाना 100-50 रपेऽ दा फोटो, कुतै जाके लियो। अपने जरूरी नहीं तुस पूजा रूम बिच गै रक्खेओ उसी, धूप बत्ती धखाएओ। तुस कुतै लाबी च लाई ओड़ो जित्थै तुंदी आंदे जांदे नजर पौंदी रवै। जिसलै मन थोड़ा परेशान होन लेई पवै, पुत्तरै दी ममता लेई पवै सतान, धी दी ममता सता दी ऐ, पुत्तरै दी सता दी ऐ, माया सता दी ऐ, ते उस बेल्लै खाली फोटो दिखदे रौह्ना। में निं आखदा तुस मंत्र जपेओ, कोई जरूरत निं मंत्र बी जपने दी। खाली चंपा शास्त्री दा फोटो दिखदे रौह्ना, 5-10 मिंट उसी टकटकी लगाइयै दिखदे रौह्ना और सोचना कि इ'नें अपने जीवन दे बिच किसै बी चीज कन्नै इ'नें मोह निं रक्खेआ। ना इ'नें मकाना दा कोई नेईं मोह हा, ना इ'नें कोई नौकरी दा मोह हा, ना इ'नें कोई पैसें दा मोह हा, ना इ'नेंगी अपने शरीरा दा मोह हा और ना गै इ'नें कोई परिवार दा मोह हा। दिखदे दिखदे, दिखदे दिखदे, दिखदे थुआड़ी परेशानी तां इ'यै चिंतन करदे करदे मिटी जानी ऐ कि इ'नें कि'यां जीवन बिताई ओड़ेआ। शास्त्री महाराज गी जेह्ड़े पुरुष वर्ग न, जेह्ड़े पिच्छे मेरे बजुर्ग भ्राऽ बैठे दे न, ओह् शास्त्री महाराज गी अपना आदर्श मन्नियै चली पौन। जेह्ड़ियां मेरियां माता भैनां बैठी दियां, ओह् माता चंपा गी अपना मार्गदर्शक लेइयै चली पौन, उसी आदर्श मन्नियै चली पौन, ते उं'दा जीवन बिल्कुल सुखाला होई जा, सारियां टैंशनां मिटी जान।